वो साल हमारा बहुत संकट का घड़ी बीता, वो दोबारा लौट कर ना आए और हम इसी तरह बिल्कुल बड़े हुजूम के साथ हम झारखंडवासी झारखंड में हर्षोल्लास के साथ हर त्योहार, हर पर्व बड़े दिल से धूमधाम से मनाएं, है ना? तो इसके लिए ऊपर वाले को सबसे पहले धन्यवाद कहें। जो भी है ऊपर में जो पावर है, वो सचमुच धन्यवाद के योग्य हैं और हम उनके बिना हम कुछ नहीं हैं और हम सब एकत्रित हुए हैं तो उन्हीं की ताकत है। तो एक बार दिल से उन्हें बहुत बहुत धन्यवाद दीजिए कि हम सब इकट्ठे हुए हैं और फिर से एक बार वो रंग, वो रोशनी हमारे झारखंड वासियों के नजदीक है। आपन राइज, आपन माटी, आपन झारखंड। तो बोलिए एक बार, जय झारखंड। हेलो हेलो, एक बार जोरदार बोलिए, जय झारखंड, जय झारखंड, जय झारखंड। क्या बात है। आप सबों को आपकी मोनिका का जोहार, नमस्कार। सारे। हो जाए।